जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ट्रू एंड रियल यूट्यूब चैनल को जोठिकी आपण माने केवल सत आ बड़ लेटेस्ट अपडेट पाई परिबे। आज सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट है एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ कि उत्तर पूर्व बंगोपसागर पाखर नहीं कि उत्तर पश्चिम राजस्थान पर्यंत एक ट्रफ लाइन व्यापी जार फलस्वरूप आम ओडिशार पाखापाखि 15टी जिला मानक भल वर्षा होबार संभावना अच्छी। किछि जिला मानक लो टू मॉडरेट रेन स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होगा सहित आउ किछि जिला मानक हेवी रेनफॉल प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। पाखापाखि 12टी जिला मानक येलो वार्निंग हलदिया सतर्क सूचना जारी करमिति वर्षा पुणी आसंता 2 दिन पर्यंत लगिक रही जहाँ किसी संभावना अच्छी। तो कौ जिला मानक केते प्रबल वर्षा हो कौ जिला मानक वर्षा कंटिन्यूअसली 2 ରୁ 3 दिन पर्यंत लगिक रही संभावना अच्छी। ए सब को जानापी निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखूँ। नुआकरी चैनल को आसी चैनल को सब्सक्राइब करके पाखर आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु। पर्टिकुलाली आपण जिला मानक एरिया मानक आगक संभावना थिबा वर्षा बन्या बात्यार सबुठारु फास्ट और लेटेस्ट अपडेट आपण पाखे पहुँची जीवो। सेमिति भल पाइबा जारी रखिए। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेवे। डेरी नक आरंभ करबा कौन आपण मैंने समस्ते जमी जानती लघुचाप पर सेकेंड फेज वर्षा जमी 18 तारिख रु आरंभ होता गतकाली पर्यंत स्पेल तार थिला। किछि जिला मानक भल वर्षा होता किछि जिला मानक प्रबल वर्षा होता जो कि स्वाभाविक ठारू अधिक मात्रा वर्षार परिमाण बर्तमान सुधा अच्छी। आ गतकाली भिडियो में आपको जमी कही कि केवल आज ही वर्षा हवा कथा किंतु वेदर चेंजेस आसिला ट्रफ लाइन नुआ क्रिएट होती जहाँकि उत्तर पूर्व बंगोपसागर तामाने जो एरिया रे अधिक लघुचाप फॉर्मेशन हुए अधिक साइक्लोन फॉर्मेशन हुए से जगार एक ट्रफ लाइन सृष्टि होती जहाँकि व्यापी केते पर्यंत उत्तर पश्चिम राजस्थान पर्यंत व्यापी जार प्रभाव में पुणी आम ओडिशा 2 ରୁ 3 दिन पर्यंत वर्षा हो। किछि जिला मानक हल्का झिपिझिपि वर्षा बर्तमान आरंभ है। किछि जिला मानक पाग अधिक कोहला करिछि आउ किछि जिला मानक वर्षा आउ किछि समय मध्य आरंभ हो किंतु संध्या राति सुधा पाखापाखि 12 ରୁ 15ଟି जिला मानक भल वर्षा देखा मिलिबो। आ सबुठ बड़ कथा कि पुणी वर्षा 2 ରୁ 3 दिन पर्यंत कंटिन्यूअसली लागिक रहिबार संभावना अच्छी। कारण ट्रफ लाइन जो व्यापे पाखापाखि 3 ରୁ 4 दिन पर्यंत सक्रिय रुहे जार प्रभाव में जो एरिया देखी व्यापी थाए से एरिया माने समुद्र उपकूलवर्ती सर्कुलेशन मानक सबुठारु अधिक रेन स्पेल हुए वर्षार परिमाण सबुठारु अधिक रुहे। तो जेहेतु उत्तर पूर्व बंगोपसागर पाखरु ट्रफ लाइन सृष्टि होइछि और राजस्थान पर्यंत व्यापी आम ओडिशा रे अधिकांश जिला मानक भल वर्षा हेबो किंतु मैक्सिमम जिला मानक लो टू मॉडरेट रेन स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होबार संभावना अच्छी। आ बर्तमान जहाँ किसी खबर आसूची कि गत 24 घंटा मध्य केन्द्रापड़ा राजनगर में सबुठारु अधिक वर्षा होइछि पाखापाखि 22 ରୁ 26 मिलीमीटर पर्यंत वर्षा रेकर्ड करा सेमिति आसंता 24 घंटा जो जिला मानक येलो वार्निंग जारी करा से सब जिला मानक रहते निहाती जानिकी रखंतु। से सब जिला गुड़िक है संबलपुर सोनपुर नुआपड़ा बलांगीर झारसुगुड़ा देवगढ़ बरगढ़ सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज गजपति गंजाम ए सब जिला मानक आसंता 24 घंटा येलो वार्निंग जारी करा जोठिकी भल वर्षा हो। किछि जिला मानक जो जिला गुड़िक ना कहली गोटे 2ଟି स्थान मानक हेवी रेनफॉल प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। ता छड़ा ट्रफ लाइन प्रभाव आसंता काली सबुठारु अधिक रहिबार संभावना अच्छी जो कि आसंता काली किछि जिला मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल प्रबल रु अति प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। जानिक रखु जो जिला मानक आसंता काली अत्यधिक प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम ता सहित कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर गजपति गंजाम रायगड़ा कंधमाल संबलपुर सोनपुर झारसुगुड़ा बरगढ़ ए सब जिला मानक भल वर्षा देखा मिलिबो किंतु सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक ए सब जिला मानक प्रबल वर्षा देखा मिल पारे। ता सहित नुआ अपडेट बर्तमान जहाँ किसी आसूची जो जिला गुड़िक ना मुझे बर्तमान कहली आसंता काली जो जिला मानक भल वर्षा देखा मिलिबो से सब जिला मानक वर्षा सहित लाइटनिंग स्ट्राइक बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी। जेतिकी भी जिला कहली आपण मानकर सुंदरगढ़ केन्दुझर पाखरु नहीं बालेश्वर भद्रक पाखरु नहीं कोरापुट मालकानगिरी रायगड़ा गजपति गंजाम ए सबू एरिया मानक किछि जिला मानक घड़घड़ी सह वर्षा हो किछि जिला मानक बिजुली घड़घड़ी सह वज्रपातर संभावना अधिक अच्छी जो कि आपण मैंने निहाती सतर्क सचेतन रहिबे। ता छड़ा किछि जिला मानक बिजुली घड़घड़ी परिमाण अधिक रहिबो किंतु वर्षार परिमाण कम रहिबो लो टू मॉडरेट रेन स्वल्परू मध्यम धरणर वर्षा रहिबो। आउ किछि जिला मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबो किंतु बिजुली घड़घड़ी वज्रपातर परिमाण कम रहिबो। सेति आपण मैंने दृष्टि देबे जो एरिया मानक वेरी हेवी रेनफॉल अति प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी सेठी टिके अलर्ट रहिबे। आगक वेदर आ कौन चेंजेस घटुची कौ जिला मानक केते प्रभाव पड़िबो ट्रफ लाइन किंबा कौ जिला मानक वर्षार परिमाण वृद्धि पाइबो जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसिबो सांगे सांगे अपलोड कर देबे आपण मानक पाखरे पहुंची जिवो। वीडियो भल लगिथिले समस्त पाखक शेयर करंतु समस्त सचेतन करबा सहित वीडियो को
छोटिया लाइकटे देवाई भूलें। वर्षा बन्या बात्यार सब फास्ट और लेटेस्ट अपडेट पाइबा जो मैंने भी एपर्तंत चैनल टी सब्सक्राइब करते निहाती चैनल टी सब्सक्राइब कर रखते केवे ना केवे आपंकर कम आसीपे। आदि चैनल टी सब्सक्राइब करेंगे पाखे घंटी बेल आइकन को दबाई जमार भूलें ना। शेष जाए भिडियो देखा समस्त को पुणी थे बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।